સુરત હીરા બજારમાં મંદીનો માહોલ શહેર કોંગ્રેસ દ્વારા ડાયમંડ એસોસિએશનને આવેદનપત્ર આપ્યું મંદીમાં કલાકારો માટે કોઈ વ્યવસ્થા ઊભી કરવામાં આવે તેવી માંગ કોંગ્રેસના પ્રમુખ સહિત કાર્યકરો સાથે રજૂઆત કરી રત્ન કલાકારોને જે કંપનીમાંથી છૂટા કર્યા તેમને પરત લેવામાં આવે રત્ન કલાકારોને આર્થિક પેકેજ આપવામાં આવે સુરતમાં રત્ન કલાકારોનો સર્વે કરી બાળકો અને ઘર ખર્ચ માટે કોઈ વ્યવસ્થા ઊભી કરવામાં આવે તેવી માંગ કરી સુરત ડાયમંડ એસોસિએશનને રજૂઆત કરી સરકાર પાસે માંગણી કરી અમારે સુરત શહેર કોંગ્રેસ સમિતિ દ્વારા ડાયમંડ એસોસિએશનના સંગઠનને રત્ન કલાકારોને જે હાલની મંદીમાં એ લોકોને છૂટા કરવાના એ લોકોને પગાર ના મળવાનો અને રત્ન કલાકારોની આત્મહત્યા કરવાની જે ઘટનાઓ ઘટે છે તેને રોકવા માટે રત્ન કલાકારોને મદદરૂપ થવા માટે એસોસિએશન દ્વારા ઇન્ડસ્ટ્રીઅલિસ્ટો કે કામદારો શેઠ લોકો છે જે કારખાનેદારો છે તે લોકો તરફથી રત્ન કલાકારોને મદદરૂપ થાય એ માટેની રિક્વેસ્ટ કરવા આવ્યા છે અને મને આનંદ થાય છે કે એસોસિએશન પણ ખૂબ સારી રીતે સમજે છે રત્ન કલાકારોની સમસ્યા સમજે છે અને એમને મદદરૂપ થવા માટેની એમની ઘણી બધી તૈયારીઓ પણ બતાવી છે અમારા સૂચનોની પણ આપણે કરી છે અને અમે જે સૂચનો કર્યા છે તે સૂચનો પણ અમને સ્વીકાર્યા છે મહદઅઅશે અને અમારા સૂચનો અને એમના વિચારો એકબીજાના મળતા આવ્યા છે કુલ મળીને પ્રાઇમા ફેસી જોઈએ કુલ મળીને સરાઉન્ડિંગ જોઈએ તો અમારો ઉદ્દેશ ફક્ત કલાકારો આત્મહત્યા ના કરે એમની જે આર્થિક સ્થિતિ છે એમને જે પરિવારનું ગુજરાન ચલાવવું છે તેમાં આપણે શું મદદરૂપ થઈએ એની ચર્ચા કરી છે એસોસિએશન પણ સંયુક્ત રીતે તૈયાર છે કારખાનેદારો સેઠ લોકોને એ લોકો એમના તરફથી જે પણ સૂચન કરવાના હશે એ કરશે મારા તરફથી પણ જે વાત કરી છે તે વ્યક્તિગત સમજો કે કોંગ્રેસ તરફથી કહો અમે પણ આ સેવામાં અમારી યોગદાન આપવા તૈયાર છીએ એવી તૈયારી બતાવી છે અને એવું કંઈ પણ હશે તો એની ટાઈમ पालकर से तो चॉइस कर लाख में पोस्ट तो करिए कितना तीस हजार रुपया करो माँ उसे जुड़ जाना आपने ये कहो तो खराब है तो मैं एक लाख रुपया तो बोला है ना I am ready भाई जी सर आज कांग्रेस ने रजुआत की है किस तरह की रजुआत की और किस तरह से डायमंड एसोसिएशन अभी रत्न रखने के मदद करेगा हाँ कांग्रेस कांग्रेस संगठन से हमारे पास रजुआत आई है और पहले और भी संगठनों ने हमसे रजुआत की है तो हमारी तरफ से केंद्र सरकार और राज्य सरकार को समय समय पर हमने मांगनी करी है हमने राहत पैकेज के लिए भी मांगनी करी है और कोई भी रत्न कलाकार को अगर कोई भी दिक्कत आती है कभी उनको तनख्वाह टाइम पे नहीं मिलती है तो हमारे पास रजुआत आती है तो हम कारखानादारों से बात करते हैं और उनका जो आ, उनकी जो भी मुश्किलें होती हैं उसको हल करने में पूरा हमारी हमारी तरफ से मदद रहती है और हमने कारखानेदारों से भी रजुआत करी है कि वो जो रजा ऐसे करते हैं वो आ, उसमें थोड़ा ध्यान दें क्योंकि आ, आ, जो है क्योंकि रत्न कलाकार को जो उनको जो जीवन जीने के लिए उनके परिवार को जीने के लिए उनको उतना जो आ, वेतन मिलना चाहिए उतना मिलता रहे जिससे कि ये मंदी का समय कारखानेदार और रत्न कलाकार दोनों मिलके ये समय को निकालें। सर अभी तक कितने रत्नकलाकार की रजुआत हुई है जो बेकार हुए जिनको तनख्वाह पूरी नहीं मिल रही है आती रहती है पर बहुत ज्यादा नहीं आई है जब भी आती है हम उनसे कारखानेदारों से बात करते हैं क्या क्या बेसिक इनकी रिक्वायरमेंट रहती है कलाकार जो डायमंड आते हैं कई बार कारखाना बंद हो जाता है तो तनख्वाह मिल नहीं पाती है तो उनका आती है रजुआती तनख्वाह नहीं मिली है तो कारखानादार से बात करते हैं और उनको बोलते हैं कि आप इनकी मदद करें और वो हमारी बात मानते भी हैं और उनको वेतन मिल भी जाता है क्या देखिए जो हॉस्पिटल एसोसिएशन की तरफ से शुरू हुआ है लगभग दस वर्ष पूरे हो चुके हैं और उसपे जो वहाँ पे ओपीडी वगैरह है या कोई बच्चे की डिलीवरी है वो इतने कम दाम में है कि आज जो भी एसोसिएशन की तरफ से मदद हो सकती है वो डायमंड हॉस्पिटल के रूप में वो मदद कर रही है घटना रोकने के लिए डायमंड एसोसिएशन की ओर से कोई हेल्पलाइन देखिए हेल्पलाइन हमारी तरफ से ऐसे कोई हेल्पलाइन नहीं है पर हमें जो जानकारी है कि जो रत्न कलाकार संघ है उन्होंने हेल्पलाइन शुरू करी है और वहाँ पे जो कॉल आते हैं उसका शायद वो उनको सही तरीके से समझाने की पूरी कोशिश भी करते हैं सर, सर हाँ, बात तो बधी जूनी रही अत्यारे जो मंदिर स्थिति चाले थे डायमंड एसेस ने शू कही देखिए जो बजट आया इस बार बजट जो आया है वो वैसे पूरी जेम एंड ज्वेलरी इंडस्ट्री के लिए काफी अच्छा बजट रहा है बजट नहीं सही तो, तो वही बच्चे तो देखिए मैं आपको एक बात बताऊं कि आप कह रहे हैं बजट जो आया उसमें हमारी जो वो वो जो बजट आया है तो वही तो एक पूरा जो मंदी को बाहर निकालने के लिए है नहीं अत्यारे जो परिस्थिति है ग्राउंड ऊपर जो रत्ता कलाकारों में सुधा थे સમય ઘટાડ્યો છે પગાર નથી તો એમને મદદ આર્થિક રીતે થવા માટે હોય છે કોઈ પરિસ્થિતિ હોય છે તો કીટો વેચવામાં આવતી હોય છે એસોસિએશન તરફથી તાત્કાલિક તો એવું કઈ પગલું અત્યાર સુધી ભરાય દેખી અભી ચર્ચા ચાલુ तक हमारी तरफ से कुछ हुई है कोई કોઈ એસ નિર્ણય नहीं गया है આગળ કરવામાં આવશે ખરી મદદ હા દેખીએ चर्चा चल रही है कि किस तरीके से मदद कर सकते हैं देखिए है क्योंकि क्या है कि रत्न कलाकार काफी संख्या में है सूरत में अगर हम कोई भी शुरुआत करेंगे तो उसके लिए उतना फंड भी होना चाहिए हम कुछ कुछ लोगों को ही कर पाए और कुछ लोगों को नहीं कर पाए तो वो भी जो है एक सही नहीं होगा तो उसपे चर्चा चल रही है कि किस तरीके से कि जिससे उनको लाभ भी मिले आप परिस्थिति में अत्या डायमंड एसोसिएशन सरकार ने कभी रुजात करी नहीं रजुआत समय समय पर हुई है आपके इलेक्ट्रॉनिक मीडिया के थ्रू भी हुई है जो बजट में भी राहत पैकेज के लिए बात की गई थी हमारी तरफ से जब भी होता है मीडिया के थ्रू या हम पत्र लिख के रजुआत करते रहते हैं